लड़का कहते जे गणेश भगवान तनी हमरा बात पर गौर करो। लड़का कहते जे गणेश भगवान राउर द्वादश नाम हो। सतयुग में सिंह पर चढ़ के आयल बने ओबर राउ नाम सिंहेश्वर बा। द्वापर में मोड़ पर चढ़ के आयल बने ओबर राउ नाम मोड़ेश्वर बा। त्रेता में मूस पर चढ़ के आयल बने ओबर राउ नाम विनायक बा। ए कलयुगो में आए ई जवन चलत है एकरे नाम कलयुग हो। एकर आयु जानतनी कितना हो? कितना? 4,32,000 बरिस। आ हर युग के अलग अलग आयु बा। द्वापर के आयु जानतनी कितना हो? कितना? 8,64,000 बरिस। त्रेता के आयु जानतनी कितना हो? कितना? 12,96,000 बरिस। और सतयुग के आयु जानतनी कितना हो? कितना? 17,28,000। गणेश बाबा के दरबार में गइल बजा के कहते ये बाबा कि हम तो गौरी के ललनवा के कि हम तो गौरी के ललनवा के पुकार करिले बाबा। अरे सबसे पहले सुमिरन तोहर करिले। कहते जे गणेश भगवान तनी हमरा बात पर गौर करो। लड़का कहते जे गणेश भगवान राउर द्वादश नाम हो। सतयुग में सिंह पर चढ़ के आयल बने ओबर राउ नाम सिंहेश्वर बा। द्वापर में मोड़ पर चढ़ के आयल बने ओबर राउ नाम मोड़ेश्वर बा। त्रेता में मूस पर चढ़ के आयल बने ओबर राउ नाम विनायक बा। ए कलयुगो में आए ई जवन चलत है एकरे नाम कलयुग हो। एकर आयु जानतनी कितना हो? कितना? 4,32,000 बरिस। आ हर युग के अलग अलग आयु बा। द्वापर के आयु जानतनी कितना हो? कितना? 8,64,000 बरिस। त्रेता के आयु जानतनी कितना हो? कितना? 12,96,000 बरिस। और सतयुग के आयु जानतनी कितना हो? कितना? 17,28,000। यू आर राइट बाबा। एकर दादी अंग्रेज के लौरी रहली। अरे तू अजी का करत रहल? ई पोछा मारे खाते गई रह। तो लड़का कहते जे गणेश भगवान ए कलयुगो में आए जब मनुष्य सती हती होखे लगे तो दक्षिण दिशा से करिया घोड़ा पर चढ़ के आए धुआं के रंग में ओह बेरा राव नाम पर ध्रुम केतु। किताब पढ़ल जाए तो मिल। लड़का कहते जे गणेश भगवान लड़का कहते ये बाबा हथिया के मुंह बोलो राम जन्म यादव जी सिवान के धरती से पुरस्कार दिल बने। भैया का हार्दिक अभिनंदन बा। पूरे यादव परिवार के हम बार बार हार्दिक अभिनंदन बार बार प्रणाम करो। लड़का कहते ये गणेश भगवान हथिया के मुंह बोलो मनुष्य के दानावा सब देवता में पहले होखेला पूजा। इतना आदमी पारिवारिक लोग बैठल बनू तो हमनी के अपन परिवार चलावे के सीख के केकरा परिवार से लेवे के चाहिए? राम जी के, कृष्ण जी के,
भोले बाबा के दरबार से काहे कहनी है काहे ये परिवार में एक से बढ़ के एक दुश्मन बाड़े बाकी तबो कटौवल ना चटौवल एकरा के प्रमोशन परिवार कहल गइल बा बाबूजी से पहले बेटा के पूजाई होता प्रमोशन न हो जी हां जी एकरा के प्रमोशन परिवार कहल गइल बा अगर बाप दरोगा बाड़े त बेटा के एसपी डीएसपी होखे के चाहिए मतलब ये हो अभी ना जे बाबूजी दरोगा से रिटायर होके आइल बड़े आ बेटा चौकीदार के फार्म भर के बाजारी में मारामारी करे के तुरंत डिमोशन हो जाए प्रमोशनो करे के बाद निमना चीज में अगर बाबूजी मास्टर बड़े तो बेटा के प्रोफेसर होके के चाहिए अभी ना जब बाबूजी फ्रूटी खो जाता रहा आ बेटा तब बुझी जे पूरा परिवार कुलवासी ऐसे भोले बाबा के दरबार से ऐसे अंत में कहो कि हम तो महातो बाबा के चरण के अरे गोहार गोरिले कि हम तिवारी जी के चरण के गोहार गोरिले बाबा अरे सबसे पहले सुमिरो अरे तोहार गोरी